हेलो फ्रेंड, नमस्ते, प्रणाम। मैं हूं आपकी वंदना और स्वागत करती हूं अपने यूट्यूब चैनल पे आप सभी का। आज मैं लेके आई हूं आपके लिए प्यारा सा छोटा सा गारी गीत कैसे लगेगा कमेंट में बताइएगा। और ये गीत जा रहा है अयोध्या स्वर के रिक्वेस्ट पे। अयोध्या स्वर एक सिस्टर हैं, वो रिक्वेस्ट की थे गारी गीत सुनाइए, तो उनके रिक्वेस्ट पे ये गीत जा रहा है। तो प्लीज़ बताइएगा कमेंट में कि गारी गीत आप लोग को कैसा लगा। अयोध्या स्वर। और एक हमारी प्यारी सिस्टर अयोध्या धाम, उनको भी सपोर्ट करना आप लोग। खाई गए साले गरम पूड़ी, खाई गए साले गरम पूड़ी, खाई गए समरी साले खाबो कहले दू चार पूड़ी चोरइबो कैल अपने दीदी के खातिर ले जइबो कैले, खाई गईले साले गरम पूड़ी, खाई गईले साले गरम पूड़ी, खाई गईले भसरू साले खाबो कैले दो चार पूड़ी चोरइबो कैले अपने बहदी के खातिर लेके जइबो कैले, खाई गईले साले गरम पूड़ी, खाई गईले भसरू साले गरम पूड़ी, खाई गईले अगुआ साले खाबो कैले दो चार पूड़ी चोरइबो कैले अपने बहदी के खातिर लेके जइबो कैले, खाई गईले साले गरम पूड़ी, खाई गईले साले गरम पूड़ी, खाई गईले देवरू साले खइबो कैले दो चार पूड़ी चोरइबो कैले अपने दीदी के खातिर लेके जइबो कैले, खाई गईले साले गरम पूड़ी, खाई गईले साले गरम पूड़ी, खाई गईले।